एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्र सेवा दे 25वें ब'रे च प्रवेश करदे होई विकसित भारत दे सुखने गी मूर्त रूप देने लेई किट्ठे रलियै जतन करने दा आह्वान कीता ऐ। केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर दे करसानें लेई पीएम किसान योजना दी 21मीं किश्त पेशगी जारी कीती। उपराज्यपाल ते मुक्खमंत्री होरें प्रधानमंत्री ते केंद्री कृषि मंत्री हुंदा आभार प्रगट कीता। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें 2025-26 आह्ले माली ब'रे दे कैपेक्स ते हल्का विकास फंड दे कम्में ते प्रगति दी समीक्षा कीती। जम्मू कश्मीर च इस स्याले दी पैह्ली बरखा ते बर्फबारी दे बाद तापमान च गिरावट आई ऐ ते केईं थाह्रें पस्सियां ते प्हाड़ें परा कुप्पड़ पौने कारण जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़क ते होर केई प्रमुख रस्तें पर गड्डियें दी आओजाई प्रभावत। हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया कुणाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शासन अध्यक्ष दे रूपै च देश दी सेवा करने दे अपने 25वें ब'रें च प्रवेश करदे होई 2047 तगर भारत गी इक विकसित मुल्ख बनाई दस्सने दे सुखने गी सच्च करने लेई सब्भनें गी कन्नै लेइयै सांझे जतन करने दा धैइया कीता ऐ ते औने आह्ले ब'रे च होर मते निग्गर ते अनथक जतन करने दा संकल्प दोहराया ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्खा च पिछले 11 ब'रें च बड़ा मता ते सुधारात्मक बदलाव आया ऐ ते सरकार दे जतनें दी बदौलत महिलां, करसान ते नौजवानें दे सशक्तिकरण दे कन्नो-कन्नी 25 करोड़ कोला मते लोक गरीबी कोला बाहर आए न। सोशल मीडिया एक्स उप्पर इक पोस्ट च मोदी होरें आखेआ जे भारत दी कुल संसारी अर्थव्यवस्था च महत्वपूर्ण थाहर ऐ। मोदी होरें आखेआ जे देसै च बुनियादी ते प्रमुख सेहत दिक्खभाल ते समाजी सुरक्षा स्कीमां चला करदियां न ते सरकार हर इक क्षेत्र च बड्डे पैमाने उप्पर बदलाव ते सुधार आह्नै करदी ऐ। सरकार दा उद्देश्य सब्भनें क्षेत्रें च आत्मनिर्भरता हासल करना ऐ, जेह्दे नै सब्भनें गी इस गल्लै दा मान होऐ जे इस्तेमाल आह्ली हर चीज भारत च बनी दी ऐ ते पूरी चाल्ली स्वदेशी ऐ। जम्मू कश्मीर च करसानें गी बड्डी राहत पुजांदे होई भारत सरकार नै प्रधानमंत्री किसान सम्मान निधि, पीएम किसान स्कीम दी 21मीं किश्त पेशगी जारी कीती ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें समें सिर समर्थन उपलब्ध करोआने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री राई-बाई मंत्री शिवराज सिंह चौहान हुंदा धन्नवाद ते आभार प्रगट कीता ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च एलजी होरें दस्सेआ जे इस किश्त तैह्त कोई 8,55,000 योग्य करसानें गी 1 अरब 71 करोड़ रपें दी रकम सिद्दे उंदे बैंक खातें च पुज्जी गेई ऐ। उनें आखेआ जे इस मदाद दी करसानें गी बड़ी मती लोड़ ही ते एह्दे नै उनेंगी अपनी रोजी-रुट्टी दी बवस्था करने ते राई-बाई दिएं गतिविधिएं गी परतियै ब्हाल करने च मदद थ्होग। उनें अग्गें आखेआ जे साढ़े करसान साढ़ी अर्थव्यवस्था दी रीढ़ न ते केंद्र सरकार इनेंगी आत्मनिर्भर, खुशहाल ते सशक्त बनाने लेई हर मुमकिन मदद देने लेई पूरी चाल्ली वचनें बद्धी दी ऐ। शिक्षा मंत्रालय नीति आयोग दे अटल इनोवेशन मिशन कन्नै रलियै विकसित भारत बिल्डथॉन 2025 दा आयोजन करा'रदा ऐ। एह् बिल्डथॉन 6मीं थमां लेइयै 12मीं जमात तगर दे विद्यार्थिएं लेई अपनी रचनात्मकता ते नवाचार गी प्रदर्शित करने आस्तै इक राष्ट्रीय मंच ऐ। ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला, जेह्ड़े भारतीय अंतरिक्ष यात्री न, इस पैह्लकदमी दे ब्रांड एम्बेसडर दे तौरा पर कम्म करा'रदे न। विद्यार्थिएं गी इस कार्यक्रम च सक्रियता कन्नै हिस्सा लैने आस्तै प्रोत्साहित करदे होई ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला होरें आखेआ। इनोवेशन यानी नवाचार क्या है? किसी एग्जिस्टिंग प्रॉब्लम को एक दूसरे पहलू से समझने की कोशिश और उसका सॉल्यूशन ढूंढने की कोशिश। तो जब हम इनोवेशन की बात करते हैं बिल्डाथॉन जैसे प्लेटफॉर्म पे, मैं चाहता हूं कि आप लोग किसी एक प्रॉब्लम को पकड़ के उसका सॉल्यूशन ना ढूंढें, बल्कि एक ऐसा स्किल सेट डेवलप करें कि प्रॉब्लम चाहे कोई भी हो, सॉल्यूशन आप निकालेंगे। और बिल्डाथॉन उसी को डेवलप करने में हमारे लिए एक पहला स्टेप है। मैं आप सबसे आग्रह करता हूं कि आप बढ़ चढ़कर इस बिल्डाथॉन का हिस्सा बनें, इसमें पार्टिसिपेट करें और ऐसे यूनिक सॉल्यूशन लेके आएं जो कि हमारे इस एडवांस प्रॉब्लम्स और कॉम्प्लेक्स मिशंस को हासिल करने में हमारी मदद करें। शिक्षा मंत्रालय नै विद्यांजलि सीएसआर पैह्ल तैह्त जम्मू कश्मीर सने 13 राज्य ते केंद्र शासित प्रदेशें च 120 परियोजनाएं दी घोशणा कीती ऐ, जिंदी मदद नै स्कूलें च खेड्डें, कलाएं, पढ़ाई करने कन्नै जुड़ी दिएं होरनें गतिविधिएं गी मदाद थ्होग। इनें परियोजनाएं दा मकसद विद्यार्थिएं गी अपनी प्रतिभा गी पंछानने दा मौका देना, नरोआ जीन जीने लेई प्रेरित करना, खेड्ड गतिविधिएं राएं आत्मविश्वास बधाना, सिक्खने ते बधने मठोने लेई इक साजगार म्हौल ते बवस्था उपलब्ध करोआना ते उंदे अंदर सृजनात्मकता सृजनात्मकता गी बढ़ावा देना ऐ। इस चाल्ली दिएं परियोजनाएं गी समर्थन देने कन्नै कारोबारी इदारे, गैर सरकारी संगठन समाज प्रति अपनी जिम्मेवारी तैहत बड़ी मदद करदे न। जीवन दे हर पड़ांऽ च पोषण जागरूकता बधाने आस्तै रामबन दा जिला प्रशासन बड़े जोरें शोरें कन्नै पोषण म्हीना मना करदा ऐ। इस पैहलकदमी दे इक हिस्से दे तौरा पर अज्ज पोगल इलाके च राष्ट्रीय पोषण अभियान दे तैहत आईसीडीएस रामबन आसेआ इक विशेष कैंप दा सरिस्ता कीता गेआ। इस कैंप च आंगनवाड़ी केंद्रें राएं बच्चें, किशोर कुड़ियें ते गर्भवती ते दुद्ध पलेआने आली महिलाएं दे पूरे पराते विकास ते पोषण पर ध्यान केंद्रित कीता गेआ। इस दौरान पूरक पोषण, सेहत सेवां, जागरूकता अभियान ते लाभार्थियें गी सेवा दस्तयाब करोआने च सुधार आस्तै आंगनवाड़ी कार्जकर्ताएं गी सिखलाई देना शामिल ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई पोगल दे प्राइमरी हेल्थ सेंटर दे सुपरवाइजर सहाबत जिलानी होरें आखेआ। जो मोटापा है, हम बोलेंगे कि हम मोटे हो गए तो किसी मेडिसिन वगैरह से हम ये ठीक हो सकता है? नहीं, इसके लिए हमें किसी मेडिसिन वगैरह की कोई जरूरत नहीं है। इस मोटापे को हमें कंट्रोल करने के लिए बस कुछ सिंपल सी चीजें अपनी लाइफ के अंदर अपनानी। हमें क्या करना है? हमें वॉक करना है, एक्सरसाइज करनी है। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै कुणाल श्रीवत्स। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें 2025-26 आले माली ब'रे दे कैपेक्स फंड ते हल्का विकास फंड दे खर्चे अखराजातें बारै इक व्यापक जायजा बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान बक्ख-बक्ख जिलें ते मैह्कमें स्हाबें कैपेक्स ते हल्का विकास फंड दे तैह्त होए दे कम्में ते प्रगति दे बारै मूल्यांकन कीता गेआ। इस दौरान मुक्खमंत्री होरें सब्भनें मैह्कमें गी निर्देश दित्ता जे सारे कम्में गी बीम्स पोर्टल पर 100 प्रतिशत चाढ़ेआ जा। उनें आखेआ जे हल्का विकास फंड तैह्त कीते जाने आले कम्में लेई सरबंधत विधायकें कन्नै नेड़मा तालमेल बनाइयै कम्म कीता जा ते कन्नै इस गल्लै गी बी यकीनी बनाया जा जे इनें जतनें दे नतीजे जमीनी सतह पर सामने लब्भन। किश्तवाड़ जिले आस्तै इक गौरवपूर्ण पल च राष्ट्रीय सतह दी 52मीं राष्ट्रीय समग्र बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनी लेई द'ऊं परियोजनाएं गी चुनेआ गेआ ऐ। एह् प्रोजेक्ट 4 अक्तूबर 2025 गी एससीईआरटी जम्मू आसेआ आयोजित डिवीजनल स्तरी प्रतियोगिता च सामने आए। इक परियोजना बॉयज हायर सकैंडरी स्कूल किश्तवाड़ थमां ट्रांसपोर्ट ते संचार कन्नै सरबंधत ही, जदके दूई सरकारी हायर सकैंडरी स्कूल सरथल दे इक विद्यार्थी आसेआ संसाधन प्रबंधन पर केंद्रित ही। एह् उपलब्धि राष्ट्री स्तर पर किश्तवाड़ दे युवा विद्यार्थियें दी वैज्ञानिक प्रतिभा ते रचनात्मकता गी दर्शांदी ऐ। जम्मू कश्मीर च साइबर धोखाधड़ी दे मामले च बाद्दे दे मद्देनजर जम्मू दे एसएसपी जोगिंदर सिंह होरें लोकें गी सोहगा सतर्क रौहने दी अपील कीती ऐ। अज्ज इक संवाददाता सम्मेलन च उनें जागरूकता दे महत्व पर जोर दिंदे होई डिजिटल धोखाधड़ी, साइबर घोटाले ते ऑनलाइन धमकियें कन्नै जुड़े दे मामले च बाद्दे पर लोऽ पाई। सिंह होरें नागरिकें गी अपील कीती जे ओह् साइबर खतरें बारै अपने आपै गी सूचित करन ते साइबर अपराधें दा शिकार होने थमां बचाने लेई डिजिटल प्लेटफार्में दा इस्तेमाल करदे बेल्लै लोड़चदी एहतियात बरतन। इस मौके पर बोलदे होई एसएसपी होरें आखेआ, जब भी आपको लगे कि हमारे साथ कुछ गड़बड़ हो रहा है, अगर आपको लगता है कि वेरिफिकेशन करना है, तो आप नियरेस्ट पुलिस स्टेशन में आके जरूर वेरीफाई करें, इससे पहले कि आप कोई इन्वेस्टमेंट करें, इससे पहले कि आप किसी के अकाउंट में पैसा डालें। इसके साथ साथ जो हमारा साइबर सेल जो 2024 में शुरू हुआ, 2024 और 2025 में करीब करीब 1 करोड़ रुपया जो है उन्होंने भी लीन करके रखा हुआ है, जो कि अंडर प्रोसेस है। धीरे धीरे लोग कोर्ट में जाके एप्लीकेशन देते हैं और वहां से ऑर्डर होता है और उसके बाद जो है पैसा जो है इन सबके वापस मिलता है, जितना भी पैसा। जम्मू कश्मीर च जंदे रोज मती उच्चियें थाहरें पर इस मौसम दी पैहली बर्फबारी होई, जिसलै के भारी बरखा करी मदानी इलाके बी खासे प्रभावत होए न। मौसम च चानचक आई दी इस तब्दीली कन्नै तापमान च तेजिया कन्नै गिरावट आई ऐ, जेदे कन्नै केंद्र शासित प्रदेश च स्याले दी शुरुआत दा संकेत थ्होआ ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता मुजब, पूरे केंद्र शासित प्रदेश च बद्धोबद्ध तापमान सामान्य शा घट्ट रेहा। श्रीनगर च दिनै दा तापमान औसत कोला घट्ट 12.5 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। जम्मू खित्ते च बनिहाल च 11.2 डिग्री सैल्सियस, भद्रवाह च 10 डिग्री सैल्सियस ते बटोत च 12.6 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ। जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़क केई सारी थाहरें पर ल्हास बस्सियां ते कुप्पड़ पौने ते शिड़क पर गार आई जाने करी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। आकाशवाणी जम्मू संवाददाता दी रिपोर्ट मुजब, एह् शिड़क फिलहाल आओजाई लेई बंद ऐ कीजे एह् इसलै यातायात लेई सुरक्षित नेईं ऐ। तोआईं ऐतिहासिक मुगल रोड, जेह्ड़ी जम्मू खित्ते दे राजौरी ते पुंछ जिले गी घाटी दे शोपियां जिले कन्नै जोड़दी ऐ, ओह् बी उच्चियें धारें पर बर्फबारी होने मगरा गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्र सेवा दे पंजमें ब'रें च प्रवेश करदे होई विकसित भारत दे सुखने गी मूर्त रूप देने लेई किट्ठे रलियै जतन करने दा आह्वान कीता ऐ। केंद्र सरकार नै जम्मू कश्मीर दे करसानें लेई पीएम किसान योजना दी 21मीं किश्त पेश गी जारी कीती। उपराज्यपाल ते मुक्खमंत्री होरें प्रधानमंत्री ते कृषि मंत्री हुंदा आभार प्रकट कीता। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें 2025-26 आह्ले माली ब'रे दे केपेक्स ते हल्का विकास फंड दे कम्में दी प्रगति दी समीक्षा कीती। जम्मू कश्मीर च स्याले दी पैह्ली बरखा ते बर्फबारी दे बाद तापमान च गिरावट ते केई थाह्रें पस्सियां ते प्हाड़ें परा कुप्पड़ पौने कारण जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़क ते होर केई प्रमुख रस्ते गड्डियें दी आओजाई लेई बंद। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।